बरोबर। बोली छम छम कूद दे। हा। डोकराई पडो सगळे। हा, नी। हा। दुसरी ना आयती। आयती। बेटा, कविता। बराबर। ई पुस्तक तार थोडा काही कला शाळा माहिती। हा। कला पडो, ते तो। हा। देखी, सोडला थांबा, पवा। हा। फुगाई तो तारोच। तारोच। देख तो कला काही। हा। फुगा, 50,000। देखिए नी मत के। हा। तुमार बेटीची गरम केलो कला, तार मालके सगट में के मार थोडा तरी भी येते। वा, वा। तोन मालम? अंदर मालम कला। हा। उलट जाता बोला ती जमी माई मिटकी नाही। हा। बोला, तिसरे नंबर बोल। हा, नंगी। हा, 12वी शिकमेली मोळे लटा कदरी कदराई काली फळी छोडी। हा। डोकराई पण हुशार। हुशार। हा। डोकरा झोक्याची हाका। हा। सपना। हा। एक पासबुक दे खरा आपणा। वा रे वा। सपना। सपना देखी। देखी। बाबा, हा। हे 50,000 रुपया। हा, तोन मालम अन मन मालम। हा। केरी मत के, पण मार सही करना। हा। मी पाले सही कर दो, तुम पासबुक तोन दे दो। दे दो। राते 8:30 वाजता ती तिन्ही जणी टीव्ही शन दिनी वर मालकेन। दिनी। मोठ बोडी मालकेन के। हा। जेदन मन वळा दिने। हा। वदन मार याडी बाप फुट गे। फुट गे। तार याडी बाप देखो। मार याडी बाप। बस। बस। सवारती कला याडी बापे सोई करे जबाबदारी मारला। हा। तू सवार परभाती मानव आणतो। हा। फुटाला, करोईला, ओदरीला, मुंडीला, खड्याला, तिरीला, बुकाला, पिठार कोठीला पण बापू सारूला। काही काही ना। हा। ही परभातीत 5 वाजता आंघोळी करून जण वचन बोडी वाटो। हा। मन फुफा वात केरो जको बाई सांभाळ निकला। दे। पण येन घाई लगे, तू आंघोळी निंगोळी मत कर का। हा। तू तळावर जो। हा। सायबरीला, गटलाला, राहूला, मिरगला, टेबरीला, शिंगाला, काही ना। काही ना। आपला बापू सारूला। ना केला। ई तळावर चलो। चलो। ही मोरो लगा कधी कधी वन के। हा। हो, तर उठो नी। उठो नी। उठो। उठो। राम्याम जोकला। हा। गावरान इंडाला, गावरान न मळे तो पोटरीला, पोटरी न मळे तो कडकनाथला, कडकनाथ न मळे तो बाहेरला। काही नाही। बंद दिला। हा। अभी किराणा दुकानावर छोडी डाली आहे। हा, दिला। लगेच बाई आमलेट करणार की। हा। अन त्या नाटन पाटी, हा, डोकरा यात्रा कोणी नाही, चिटकली ती काही। आमलेट केर काही सांध्या आमलेट पडो, डोकरा। सासू महाराज। वात वेगळी का, सच वेगळी। हा। डोकरा आमलेट लाते बरोबर। हा। चार पाच लापडे तो पाणी चुनो कोण लागे ती। हा, खाल दो। खाल दो। नेमका तमाकूच काढो। काढो। अन खोटरो। वाह। की तळावे पडेल चलो। बाई ठाकी जाम झोळ्या फसली। हा। वर हातेतीच करपटा काढा की पीस बना की बेसन घोळा की। वाह। अन फराळ बना थाळीन देना की। देना। अन डोकरान म्हणजे, हा, बदी झेला दी। झेला दी। बदी पाच छो लापड खा दो। दे। डोकरा म्हणजे शिपान टाणी किरो हियो जू पेट बोल रो। हा। नऊ लापड खा दो। खा दो। आणि मानो राती चलो। हा। खरिया, मुंडी, ओदरी, पुटा, गलेजा, तिली, लेन चलो। वाह। हा। दुकेना की फुफा बाटी कोनी बेटा। हा। मार पेट मटस मटस डुकरोच कला। हा। 4 एक वाजता खाईन फुफा। हा। 4 वाजता कोनी, 5 वाजता खातो तो चाले, पण तोन बाटी खराय शिवाय वावरेन जागा। तळी तळाई नाळी, खारो पाणी नाळी, सळोई नाळी। हा। छुटो डोकरा हेळंबा। हेळंबा काय निलो काचो। काचो या। पाच सात लापड खाल। वाह। एक महिना डोकरा दंड मलटी मारेल लगे। वा रे वा। हाव ने, तिन्ही टाइम सुवारी टाकरी नाही खाओ देव काय ते? काय खाओ? हाव, हराम खाओ डोकरा। वा, वा। धुंद पडेल लगी हाव। बलराम नागर खेचे सरी घेगो डोकरा। वा। हाव। तिन्ही कंती 45-45 हजार खागो, 1,35,000 खागो। ये मरेर वाट देखरी। ये मरेर वाट देखरीन डोकरा सड़का पावडर बापू। हा। स्टेट मत कमा, फक्त नामे प्रकारो आप बेटाई छे, बोली छे। सासू महाराज। भुला जा केले तू वात के जाऊ तू वरोली वाले। लोक भुला गे। गांडेर जर नाश करी विय, हा। तो ऊ एकच बाई छन ओर नाम कुछ पडत नाही। मग भुला गे, भुला गे, भुलाय नी। वो एकलीच बाई छ, हा। थोडी सावधान रीजो। बाप सवार केली। हा। वो बाई नाम छ के जावण लेन गेतो, गाडगा गोकुळ कोनी। हा। हा। टन टन जान कियो बाई जावण दे दे। दे दे। हा। जो बोला के देख। हा। लकडी पडी। हा। पता? हा। वो बाई नाम जर विया, हा। तो वर नाम आकड सासू। बाबा, आकड सासू काय करणार? तोन काय मालम छ आकड सासू? काय करणार? एकले घरेती पियल छोरी वळाय नावती पामण आवन देखन जावन 51,000 रुपया हुंडो मांग। मांग। बाल गामे पंगत खावे मन के कन पिशारच काय। दादा बरं दिले रे देशे मालम छ। हा, हा, रे। बजा। हा। हमारा आतेर कोई कोई काय प्रकार पाहुण्याचा स्थळ आता म्हणजे पोरगी देरी काय, हा। याची काय म्हणलं, हे दादा झोपडपट्टीवाल्याला देतो काय, VIP सोय रे पाहतो म्हणलं मी। याचे धनकट लोक आहे। हा। घरात नाही जाणार। बापजी राहू ना। हा, हा। वो सो कारभार मारो। हा। एक जण बाल तुरेंचं लोक। द्या। पण सासू मुलगी। पामण मी म्हण, पामण रोज झाले नको। हा। पण 51,000 रुपया पाच आटम मांगे रे। मांगे रे। हा। 21,000 में एकली दे दू चुका। हा, तीन भेनच कला। हा, नी। वो लोकांती 10-10 हजार लावू चुकला। कतरा वेगे? 51 वेगे नी। मग पंगत तो भजन बोलनच करना कुछ। हा, नी। गाडो मोबाईल छोड, आला फोन लगा। हॅलो, भेनाय। हा। कोण बोल रहे हो? वामन प्रकाश महाराज बोल रहे हो। बोल, बोल कला। बोल। काय ग? हा। वजन तर माहिती आहे। हा। काय कम जादा वेई, करता सांगू दे, कन फिक्स केचा कला। हा, नी। बेन मग सोमवारी आवता पच। हा। गडगड पामण आव कला। तो आता मी थोडं वाचा, मजबुरी छ। हा। हम पाच एक लोक आहे। आया। हा। हा म्हणे। हा, निकला। हा। ठीक छ। हा, हे वात छोरा वाल्यान के दिनो, दन दे दिनो, सगाशेन फोन कर दिनो, जाया चक्कर। हा म्हणे। अन शक्करवारी सांज होणार फोन लगा। लगा। हॅलो? हा। बाबा, तारी याडी कच आहे? हा। आता घरे बेटीच कला। हा। मग बोलतो तो? धरलो। हा। आई मासा फोन चकल। हा। बोलो निकला। हा। मग आम्ही सोमवारी सगाई करीन जायचा। हा। आणि होतच गोळ खाल्या केरायचा। हा। हा, तो पिसाचा रे ते। हा। अंग पग उपडे नी मको पिसा सवाय। हा। या जमाई मग तो भुलगी कला। भुलगी? हा। बापू। मग भुलगी कला शुक्रवार खावर मार्केट बंद। हा। इतवार गव्हर्नमेंट सुटी। हा। सोमवारी खुलता बाजार, तुरीर काही भाव रे नी। हा। हम काही शुक्रवार सवाई वेचा निकला। बापू। भगवान बचाव। मला सोमवार दन देना को। हा। फोन कट कीधो, आगे वाले माटी फोन लगा। हॅलो? हा। कोण बोल? मग वामनराव बोल कला महाराज। हा। मग हम सोमवारी आले ते। हा। पण हमेन अडचण मोठ छ। काय काय अडचण छ? हा। मग मारा सासून बाजेर एक बतार मेले, चमचा पाणी नाकरेचा, पाणी काही गळानो कोनी। हा। घरे पामणी छू, हा। बाकी उजावच। पण हमेन फोन करतो मको, तमेन फोन करा नी, धतुरे फुदाना नी, एकलो फुग नाकू। या जावडी पीती ती जनाती मन वाटत आकड सासू ती रामपुरी घरात। सावध रीजो। हा। आणि बोलावं कोमा कोमा नवीन वेतडून काही मालम रे की चक्कर युद्ध। हा। बोलत हो। खूप बोलत आहे। कोणाची आहे ते? तमन। पडले ते। तमन। नाही येता। तमन। काही अडगाड्या पडे तो। तमन। ते अडकलता। तमन। ए भोगरी। हा। कंट्रोलेर चावळे तीन कंट्रोलेर दाळे ती स्टँड वर काही गाडी बाप। जीवनार लोई लोई आठाना के तो स्टँड कोनी। काही कोमा कोमा नाकर सासू आचे आचे घर फोडा आहे बाबू। हा। सावधान रीजो। हा, ये गुरका फेरून घर फोडेवाळी छे। जरूर फोडा। आपणे ना, हा, जीवतेपणी याडी बापेर सेवा करणा। करणा। मरजाय बाद काही फायदो छेनी। कोई छेनी। ठीक आहे। हा। पण आपण छेनी। वसे छेनी बाबा। हा। कारण आपण अभागी छा। हा। जे याडी बाप जीवते रिया करे। ओरा दादा बेटा कोई छेनी। जे याडी बाप मरगे रिया। ओरा भिखारी कोई छेनी। ओरा अनाथ अन भिखारी कोई छेनी। छेनी, छेनी। याडी केन, हा। बाप केन, हमार दी भाईन सवारती। हा। बाप केर अशा शब्द खुडा गोरे। खुडा गो। कारण केचा, हा। जीवतेपणे सेवा करनाका, हा। बाकी काई छे। त्या। कोनी काय? बरोबर। वात कशी आहे की? कशी आहे की? फक्त, हा। सेवा सेम करू आताच। हा। पण माया बडी जोरती काट कलेजा खाया गेला कबीर। का खान बोला लगा? कोनी काय? कारण भजन बोलरे। हा, हा, हा। ए माया वगराळो रे, माया वगराळो। एक दिन मनक्या छोडतानी जाणो। माया लागे दावे दादी। याराने गिरा बरी। ए पाप पुण्य माया वगराळो। हमारो ननके भाई रोहिदास राठोड चव्हाण, येर सामुती जिनके 21 रुपया, धन्यवाद। तो ये चालू विषय ऊपर, हा, बद्री महाराज मंदिरेर पुजारी मोख समधी, ये बापू सामुती 51 रुपया, वो समधीर आत्मान चिरकाल शांती मळणू, अन आवळे गवळेर कुटुंबेर माई जन्मेन आयम करन जिनकरी 51 रुपया दिनो, धन्यवाद। वैभव भारत पवार येर सामुती 21 रुपया, गोकुळ सवाई चव्हाण येर सामुती 21 रुपया, मनोहर गजानन चव्हाण येर सामुती 21 रुपया, रंगराव दयाराम राठोड येर सामुती 21 रुपया, स्वर्गीय विमलाबाई जोगाराम राठोड येर सामुती 21 रुपया, संजय नामदेव पवार येर सामुती 21 रुपया, जय शकलाल चव्हाण पिंपळखुटा ये भाऊ सामुती 11 रुपया, यश दिनेश पवार येर सामुती 11 रुपया, महेश रवींद्र राठोड येर सामुती 21 रुपया, हरी गुलाब पवार येर सामुती 11 रुपया, सुरेश हरी पवार ये भाऊ सामुती 21 रुपया, ज्ञानेश्वर विजय पवार येर सामुती 11 रुपया, रामू महाराज ये बापू सामुती 21 रुपया, गोपाल देवीदास पवार येर सामुती 21 रुपया, विजय प्रताप जाधव येर सामुती 11 रुपया, प्रकाश लक्खू राठोड येर सामुती 21 रुपया, राजू महाराज ये बापू सामुती 11 रुपया, पवन राठोड वाघात पोतो जमाई येर सामुती 21 रुपया, अशोक गुलाब पवार ये बापू सामुती 21 रुपया, रमेश उत्तम पवार येर सामुती 11 रुपया, राजेश दुधराम राठोड ये भाऊ सामुती 11 रुपया, उत्तम महाराज ये बापू सामुती 21 रुपया, कोमल महाराज ये बापू सामुती 11 रुपया, दशरथ प्रकाश राठोड ये भाऊ सामुती 21 रुपया, कुणाल सुधाकर पवार पोतेर छोरा, येर सामती 51 रुपया, जयपाल भीमराव जाधव पोतो, येर सामती 51 रुपया, शंकर राठोड वडगाव जमाई, ये बापुरो, येर सामती 21 रुपया। धन्यवाद। करतानी आपणेन केर छ गणेश, के काई आपण? काई के? कोनी काई? हा। मणक्यारो जीवन फुले समान, अभिमानेती व्हच दानो दान। हा। घर बणायो सुंदर, परिवार सुंदर, हा। मीठो जगेर माई रेणो। हावनी। पण हा। मनु पटल्या। हा। आ छोर घरती। हा, धनारी मनक्या। धनारी मनक्या। हा। जवान मनक्या वाया कर लायो। हा। अब एक वाया करे सेनज अधिकार रच। रच। पण मनु पटल्या कन इस्टेट नावडेनी। हावनी। जना। हा। लोक चेगार्या, लोक क आवडी इस्टेट केन खरावची रा। हाव। वाडा गडावाळो कारभार। हा। मनु पटल्या दुसरेर वात सांभळ लिदो। हा। अन दुसर बाई लिया। देख, दी। पैल बाई लायो। लायो। हा। वोर नाम काया पाडो। हा। दुसर लाय हुशेती। हुशेती। वोर नाम माया। माया। अब दी वेगी। दी वेगी। वश वेगी नी। हाव नी। हा? हाव। हा, मनु पटल्या थांबेनी। देन वेला। हा। हा। बारेक महिना थांबो। हा। अन महाराष्ट्र दर्शनेन गो। हा। अन तीसर लेन डिगर्या। देन वेला। हा। वोर नाम भक्ती पाडो। महाराष्ट्र दर्शनेन गो चुकला। हा। येर नाम भक्ती। भक्ती। तिन्ही चारी मेळो हाणू घांगरा घोळ पटल्या का आवडी इस्टेट केन खराव। हा। पण एकदम विचार कीधो। हा। मनक्या से मररेच कला, आपणही मरेवाळ। जरूर। पण आपणे तीन बाई छ। हा। पूछणू कला आपण। हावनी। पण पहिली कायान पूछो है। हा। आवडी इस्टेट कमायचू। हा। पण मार जर कमी जादा वेगो। वेगो। तो मार सोबत आईस का? देख बे। जर पैल बाई की। काई की? तू जते ताणू छी। छी। वो ताणू तार सोबत रू चुका। हा। तू चलो गो। चले गो। तुम नहीं हमारे न हम नहीं तुम्हारे। पैल बाई के दी। मारी चार। हा। माया कन गो। हा। माया। हा। पेल तो नाराज करना की कला, पण आवडी भली इस्टेट कमायचू। हा। अन मार कम जादा वेगो तो। हा। माया बडी हुशार। हुशार। हा। हावनी। वो केना की, हा। तार सोबत काई तार आंग एक आवड चालेवाळ रू कला। हावनी। हा। हा। तार खाट आतन मा आग्यारी कूद जायवाळ रू। बापरे। पण तू खरोच क कला इस्टेट कमी वेला ती कमायची काई? हो ना। सामने खुटे पग दिनो। हा। जे लोक करंट लगा मेले, वो तकला भाला मेलन वचकळन वावरेम गो। गो, गो। हा? हावनी। पण आवडी इस्टेट वेला ती कमान, तूही मरगो न मई मरगी। हा। तो इस्टेटेर वालीदार कोण कला? हा। तू मरगो। हा। तरी तार सुतळी तोडा हाले देवा। माया के नाही। के नाही। अब माटी मणका ढिले वेगे। हा। तिसरीन को। हा। अब 12 महिनाम एकांदा बोलो चुकला येना। हा। ये पर सता छेनी आपण। छेनी, छेनी। पण चालो, हा। पूछे त्याचा न नाशे। हा। वन विचार। विचार। देख तोन अधिकार छे कला पूछे। हा। पण पूछू वाटरो। पूछ नी कला। पूछ नी। हा? हा। तो मार जर कम जादा वेगो। हा। तो मार सोबत आईस? आईस। जर तिसर बाई की। की, की। तार सोबतच कोनी। हा। तार जते ताणू नाम रिया। ओते ताणू तार सोबत रियू कला गो। पण मनक्या केर सोबत रेणू? काया सोबत, माया सोबत, हा। का भक्ती सोबत? भक्ती सोबत। कोनी? हावनी। कैक लोक जन्मन चले गे, मर गे। मर गे, मर गे। पश्या भार नाम लिदे केती? केती? केती लिदे? भक्ती ती। भक्ती ती। कारण बाबू, हा। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। वा, वा। ताणू एक खोका माई बोका छ, वो ताणू ई काया सही सलामत छ। छ, छ। जेमाई जर जीव आत्मा चलो गो, चलो गो। तो काया आपणेन छोड दच। हावनी। अन माया म्हणजे ई परिवार। हा। संसार दुःख मूळ चौकड इंगोळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिन तळमळ। हाव। कोनी काई? हाव। पण ई जग छ केरो? केरो। जग सुखाचे दिव्या घेतल्याचे अंतकाळीचे, कोणी नाही झाल्या हीन शक्ती, नाक डोळे गळती सांडूनिया पळती खांदा पोरे। बाईला म्हणती बरे नाशिले घर चुकोनिया। चुकोनिया। शेवटे सेने बापेर खेदाचं बा। हा। आय जावं घरचा तू कोटांबाज घाल। बाप घर बांधो, हा, बाप वावर लिदो। लिदो। हो बापेन पुढेपणाम ये घरे रे अधिकार छेनी, पच कमावा केर सारू? हा। कारण के माया रोग। आपण फस मेलेचा गणेश, हा। करण केर छा आपणेन, हा। रुपेर माई फकडी फसी, रतेर माई मासळी फसी, फसी। गंडेर माई भुंगा फसगो। हा, बरे। परसेर माई हाती फसगो। हाती फसगो। हा। तो वात वेगळी कर। रतेर माई मासळी फसी। हा। माटी काई कीदो? काई कीदो? वाशीरती भाला लाय। लाय। ओर लार सुतेर दोरा लगा, ओर लार गळ लगायो। हा, बरे। अन साफ सफाई आदो नाकन तळायो छोड़ो। छोड़ो। छोड़ते बरोबर। हा। ओर रशेरेती, हा। मासळी गळे कन आई। आई। गळे कन आन वो गळेन झपट मारते बरोबर साफ सफाई के नाको। काई को? देख, देख, देख। हा। मैं आधा हुआ हूँ।